ज़ुल्फ़न ता सदको वञा जेके वया आहिनि विखरी चगू चेहरे पाक ते पयूं कुछ किरी इएं थो महसूस ते ॼण कींझर ते ककरी अज़मी वई निकरी सबन खां सुभान अल्लाह। चेहरे ता सदको वञा सूंह जो आहीं समुंड चंड खां सोना किए चवाएं चेहरे के मां चंड आहीं अज़मीअ वास्ते मखण माखी खंड मोहब्बत वारो मंड मुखे हज़ारन में तो हयो निरलता मां सदको वञे तुंहिंजो निरल बि आ नूरी पघर आयल पी वठां जे मिले मंज़ूरी सजना साम्हूं वेह तूं त कयां सिक पूरी लहे मजबूरी अज़मीअ जे हिन अंदर जी भिरुन तां सदको वञा इहे भिरूं ॼण भाला अहिड़ो को इसरार थई रखियो रब त आला मूं जहिड़ा मजबूर पियो धकी त बि धाला अज़मी चए आला ॾातर शान ॾेई छॾियई अखियुनि तां सदको वञा जेके हरणीअ खां बि वॾियूं कोहनि ते बि कुही वियूं तो सफ़ा छूट छॾियूं अज़मीअ जे वस में हुजे त घर घर सां अॼूं दीद दीद सां गॾियूं रोज़ वेठो रजड़ा कया लबन ता सदको वञा नके लाई थो लाली कोने अज़मी चए कॾहिं खिलण खां खाली शल वधा वई वाली मुंहिंजा खिलणा दिलबर ख़ुशि हुजी ॾंदनि तां सदको वञा जेके मोतियुनि जा धाणा मटन तुंहिंजे मुर्क जे मखण जा चाणा इएं अज़मीअ सां हुजी शल रीधल तूं राणा ॿियनि जा मोहब माणा तुंहिंजे तकण तां घोरे छॾे ॿाहुनि तां सदको वञा तुंहिंजी लख लहे पई लोड लखन में हिकु लाल तूं ॿिया कुल ई भाया कोड अज़मी चए तो अजीब सां हलंदी कंहिंजी होड जीअं धरती खाए दोड ईअं दिलियूं दोॾे थो विझी हथनि तां सदको वञा अॼु सूर सलण केॾे सा दिलि सियाणी केरु चवे जा खपरनि सां खेॾे अज़मी कंहिं बि इलाज लाइ वञी ॿहगण छो ॿेॾे इहे हथड़ा कर हेॾे त मां चुमियूं ॾेई चाक थियां पेरनि तां सदको वञा तुंहिंजा पेर पश्चिम वांगे अज़मीअ जो इन शरफ़ लाइ तन मन पियो तांगे नेण रखां ॿई राह में वञजां ओरांगे सजण कंहिं सांगे अची सूमरनि में सुरहो कजां घुमण तां सदको वञा तुंहिंजो घुमण घटि नाहे अहिड़ी टोर त कंहिं बनी बशर वटि नाहे ढेल बि रीसूं थी करे मोर बि मट नाहे अज़मी ॼट नाहे मट चवे तुंहिंजो मोर खे गुफ़्तनि तां सदको वञा जेके गुलकंद खां बि लज़ीज़ दर्द विसारे थो छॾी भले केॾो बि को मरीज़ रुगो अज़मीअ ला न पर हर दिल जो आ अज़ीज़ हरदम रब हफ़ीज़ शल हो ते हिफ़ाज़त में रखई।